जय धर्मेस, जय चाला। जय चाला। तो इन्ना नम्है समाज नू एरना नू ख़क्खरा लगी कि एड़पा एड़पा नू जब पुना एड़पा बनी या एड़पा बंचका की बाद नू जब गृह प्रवेश टाइप की जब नन्दत अबरी हूँ नम्है एड़पा गही इन्ना सरना तिम पूजा पाठ मना लगी रई। तो चाहोन साहेब, निंग्है एन्दर नाम हिके निंग्है? और नीन पहले एकासे टाइप की नन्ता लक्कय, जैसे पूजा पाठ गुट्ठी और अक्कुन सरना नन्ता लक्कय? पहले तो डंडा कटता। डंडा कटता लक्कय। अच्छा, अच्छा। और अक्कुन? अक्कुन भी यही मना लगी। डंडा कटना टाइप की मना लगी रई। डंडा भी कटोर और ये भजन भी मनो। बिनती और भजन, हाँ, मला। तो और समाज नू एन्दरा संदेश चिआ बेद्दय? समाज नू संदेश रई कि नम्है आलर धर्म के नामे ती एकजुट बनना चाहिए। बनना चाहिए। और एकसन भी कालो अपन आलरिन मल हिड़ना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। धर्म अदिम हिको तंग्है तरा मी। और एका धर्म अपन आलरिन छिंडी आ धर्म मल्लो। मल्लो, हाँ। धर्म अदिम हिको कि दूसरा आलर निंग्है बेसन अच्छाई नहोर और निंग्है तरा सटोर अदिम धर्म। धर्म हिको। अच्छा, अच्छा। और नम्है सरना समाज की बारे नू कुछ तेंगा कि नम्है सरना समाज नू इन्ना बहुत आलर भटकरर चेल केरर अतरा इतरा, आरिन एकासे संदेश चिआ बेद्दय? भटकरर आलर गे तो एंग्है तरती इदिम बअना रई कि बरा होरमा कुँड़ुख़ भइरो, आदिवासी भइरो, उन संगे बरा जुटरा और नम्है समाजन और समाज लेखे बढ़ियर कमा, मजबूत कमा और एन्ने दव ले कमा कि दूसरा धर्म ता आलर अपन धर्मन अम्बर के नम्है धर्म नू जुटो। अन्ने नम्है नू चिहुट मन्ना चाहिए। अन्ने टाइप ही कमओत होले मला मनो। है मला, नमा होरमर गे मिलरअर के एन्नेम दव लेखा माहौल कमना पड़रो, है मला। और एन चाहोन कि बुधवा साहेबस हूँ इन्ना इस टाइप की दव नलख नलख करस, तो आस हूँ सोचोन बओन कि नीन लगभग कै साल ती समाज की काम नना लक्कदय और एड़पा एड़पा नू इन्ना कुद्दा कुद्दर की जो समाज की काम नना लक्कदय, तो अदी के बारे में कुछ तेंगा। एन तो 15 साल ती समाज की काम नना लक्कदन और पद्दा पद्दा गोट्टे तरा मन मेखनर अतरा इतरा, तेम काला काला पा एड़पा पल्लिन पूजा नन्दम, डंडा कटदम, बिनती भजन नन्दम और आलारिन इमदम बअदम कि नीम सेवा पूजा नना कि निम्है एड़पा पल्ली शांति रओ, जिनगी नू निमा गे दुख और तकलीफ मल मनो, बअर की मारिन बअदम तोर अपन सेवा पूजा जैसे नन्नर तैसर गे एड़पा पल्ली शांति मनी। एन इमदम बअर की जय धर्मेस। तो एन बिरसा सर भी चाहोन कि इन्ना नीन हूँ सर्विस ती रिटायर मनर की बरचकर समाज की काम लक्कदय, तो नीन हूँ तेंगा संदेश। जय धर्मेस। जय धर्मेस। इन्ना नम्है जो रातू सरकार नू गृह प्रवेश मना लगी रई, नम्है सरना और तैनिक अगुवाई नू अपन आलारिन नाम इन्ना पंडित रूप नू मानदत और मना लक्कदत। इमदला बलना तरतु नाम नन्ना आलारिन भी मेख़ा ती अपन गृह प्रवेश नू आरिन पूजा पाठ नन्ता लक्कदत। तो एन्ने लेखा मन्ना चाहिए। लेकिन नम्है दिम मझी नू पहना रअनर और नम्है जो धर्म अगुवा इन्ना सरना भक्ता इन्ना रअनर, भक्ता रअनर, आर ही माध्यम से तो ही एड़पा पूजा गुट्ठी मन्ना चाहिए, ताकि नम्है समाजन ख़ोंड़ना खतरी या व्यवस्थित नना गे आर मइय्याँ ओन्टे जिम्मेवारी ख़क्खरकी रई, और आ जिम्मेवारी नमा अख़ना चाहिए, और भूलो भी चिअना चाहिए, ताकि नम्है समाजन आर बढ़िया लेखा, अपना लेखा ख़ोंड़ो, जोड़ो, और नाम दूसरा मेख़ोत तो आर तम्है हिसाब से काम ननोर और समाज और धर्मन आर तम्है तरा नतरना प्रयास ननोर। तो इन्ना नम्है सरना समाज नू नमा गे अख़ना चाहिए अपने आलारिन और अपन आलर ने हिके और नमा गे ने काम चिओ आरिन नमा गे अख़ना चाहिए। नाम अतरा इतरा नाम इन्ना मना ती आलारिन बेद्दा ती नन्ना आलर मेद्दा ती नम्है समाजन और नम्है धर्मन कमजोर नना गे काम मंजकी रहचा मझी नू ई चीज मल मन्ना चाहिए। जो भी मन्ना चाहिए, अक्कु नम्है खुद गही मझी नू मन्ना चाहिए। और नम्है आलर चिन्हना चाहिए, नम्है आलर चिन्हा, नम्है समाज आलर चिन्हा, आपस में छोटा मोटा बैर मन्ना रई या किसी तनाव रई, आ सब मल मन्ना चाहिए, ताकि नम्है समाज नू किसी तरह आपस में भेदभाव या तानाशाही, लड़ाई झगड़ा मल मनो, तभी नम्है समाज व्यवस्थित और संगठित बना ओंगी। इतना बातें, जय धर्म। तो एन चाहोन कि धरम दीदी गर इन्ना काम नना लक्कन, आर ती हूँ चाहोन कि अपना परिचय तेंगते हुए संदेश चिआ। एम जय धरम बआलदन, जय धरम। भाई बहिनारिन। एम तो एन्ने लेखा जिया सोची कि नंग्है आलत इन्ना दव लेखा रोज गा काम नन्दत, काम नम्है जिनगी निकला मल मुंजरओ। 8 रोज गही उल्ला नू बिफे उल्ला एम ओत खजरओत, ओन गुसन कालोत, पूजा पाठ ननोत, जलूर इन्द्रिइम कत्थन मेनोत, होले जेनो अख़ओत, मल मेनोत, एकसन अख़ओत, आलर गने ओक्कोत, इज्जओत, होले उर्मी कत्थन अख़ओत। और इय्या एन्दरा अदिम उन्दुल नुम मल मनी, इन्ना उन्दुल नुम मेसगन चलख़ार के तुन्दय, बओत होले मल तुन्दो, धीरे धीरे एन्दरा अदिम मनी, इय्या दुख हूँ, तकलीफ हूँ, संकट हूँ बरई, अदिन चाला आयो, धर्मे बाबा सच्चाई रअस, नम्है इन्नन ता धरम मल्ली, ईद पुरखा पत्ती, नम्है आलत गही आदि धरम हिकौ। इन्ना नम्है ई धरम नन्ते हुए जिया गे एवंदा सुख बरआ लक्की रई, और जिया नू एवंदा सोचओय, आ काम पूरा मना लक्की रई। ईद इन्ना जिया नू एवंदा मांग ननोय, अवंदा मांग मनी, अगर दिल नंग्है साफ रओ, तो दुनिया साफ बअनर इदिनुम। एन्ने लेखा नंग्है आलारिन बहरी बसरका रअनर, इन्ना बेड़ारका रअनर, आरिन हूँ नाम इन्ना हर इंसान ती गलती मनी, आ गलतीन इन्ना क्षमा ननर की, अदिन सोचअर की, गुजरअर की नंगा गे होरमात ओन्टे राय नू, ओन्टे मुट्ठी नू रओत, और नम्है समाज धीरे धीरे और परदना चाही, ख़ोख़ा मा किरना चाही, आगे तरा परदना चाही। नन्ना समाज नू एकासे बिलचा लगी, अन्ने लेखा नमा गे डहरेन बिलचितअना चाही, और समाजन हूँ बिलचितअना चाही, और नम्है जतई भी रअदत, हुरमी तरा आद नंग ओन्टे आलत हिकदत, नंगा गे एन्ने लेखा सोचओत कि कभी दूसरा आलर हिकनर, अन्ने लेखा मा सोचओत, नाम होरमारिन ओन्टे मुट्ठी नू उइना लेखा सोचओत, और नम्है धरम आगे बढ़ना चाही, जिउत की आगे बढ़ना चाही, ख़ोख़ा मल किरना चाही, अन्ने लेखा होरमारिन नाम ओन्टे नजर ती एरोत, और एरते रहते रओत इन्ना नंगा गे मल मोदरओत नंग्है धरमन और नंग्है समाजन जिनगी नू मल मोदरओत, नमा गे आगे बढ़ना गही सोचओत। निमदम बअर की जय धरम बआलदन। जय धरम एंग्है भाई बहिन आयो बाबा, एंगन होरमारिन सांस जियत तो जय धर्मेस। इन्ना तो सुकरा बेटस गही एड़पा पल्ली, नैया एड़पा गे पूजा पाठ नना बरचका दव लेखे एन्नेम हर पद्दा नू मतलब एकसन एकसन मेनर असन असन पूजा पाठ नना कादम। और चाला आयो गही देन तत्तु दव लेखे मकुन एड़पा पल्ली पूजा पाठ ननदम, जो भी अपन अदी गही चिच्चका लूर लछनन धरचकम। और होरमारिन एकजुट ननर की नम्है चाला टोंका हूँ होआ लगदम। और काल नन्नर जिया कया दुख दरी, संकट बरई, बिपत बरई, अदिन नोंड़रआ गे, मुजुरआ गे, अपन अड्डा नू कालर की आरोन लोटा अम्मे चिअर की अर जिया कयान नोड़ानर एड़पा पल्लिन ता ख़द्द ख़र्रर गही सुख चैन बेद्दा गे अर दव लेखे अम्मे चिअनर। और नंग्है धर्मन नाम तो इकला हूँ मल अम्बना गही कोशिश ननोत, नकिल एन्देरगे आधा आधा ख़द्द ख़र्रर मनवार भटकरनर कानर। ई धरम लेखे दुनिया नू बेद्दोर अन्नु हूँ मल ख़क्खरओ। ई मुम एन्दरन हूँ बल्ला लक्कम एम। ई धर्मन कभी बल्ला लक्कम, नकिल धीरे धीरे नू धर्म अगुवाई एकजुट मंजय तो अदी गही एरते एरते एम हूँ एकजुट ननदम और मना लगी होरमर गही सहयोग तत्ते इन्द्रिइम मनी। एम्है पूजा पाठ तो इन्ना 20 सालेन ती भी कट्टा काल किरई होतेन आ बकिन ती ननदम और होरमारिन अक्कुन एम भाई बहिन अय्या बाबा बरचका रअदम इन्ना सुकरा बेटस गही एड़पा नू चित्रकूटन ती बरचका रअदम। दव लेखे आर गही एड़पा नू, पल्ली नू, ख़द्दे नू, ख़र्रा नू सुख चैन चिआ गे धर्मेस उस्ते गोहरारआ लक्का रअदम। आस जलूर मया दया ननर की सुख चिअदस नेके और जिनगी चिओस। नम्है आदिवासी कुँड़ुख़र एकजुट मनर की होरमर नम्है धरम अड्डा गुचा और दव लेखे मिलजुल से रओत। इवंदम बअर की एंग्है भाई बहिनरिन होरमारिन जय धरम ननदन। जय जय। तो एन निंगन हूँ बआ चाहोन कि नम्है समाज नू अक्कुन बहुत 20 साल, 25 साल निमा मना लगी सेवा नन्ते हुए, लेकिन फिर भी जिस तरह से प्रचार मन्ना चाही, जिस तरह से नमा गे एकजुटता मन्ना चाही, अमदा मल मंजर। तो नाम इन्ना एदआम पोलकत या अक्कुन जो एदआ लक्कदत अइय्या कुछ आलर बहुत ज्यादा जुटता मना लक्कनर। तो एन्देर कारण रई, निंगन मेना चाहोन। ई चाला नू पहिले तो एन्ने आधार विश्वास हूँ मना नलिया। जय धरम बआ पहिले का। जय धरम। इन्ना एंग्है इतवारी नामे हिकौ, और इन्ना चित्रकोटा छोटका टोली ता, इन्ना आलम हिकदम, और इन्ना ई अन्ती एमा गे हूँ ई धर्मन एम हूँ बल्ला लक्कम। मगर इन्ना दादा गर, इन्ना धर्म अगुवार गर ती बरअर की इन्ना सेवा पूजा नंजर और एरचर, तो एमन धर्म बाबा गर, दादा गर, भाई बहिन एन्ने गुच्चे बअर या, एम हूँ बआ लक्कम, एन्दरा खखरी चाला नू हन गुच्चे गुच्चे बअनय, एन्ने लेखा एम्है बुद्धि मराचा और बआ लक्कम। मगर इन्ना ई चाला बरआ किरी एम्है जिया नू इन्ना बहुत सुख ख़क्खरा और शांति ख़क्खरा। और इन्ना ख़द्द ख़र्रर एंग्है, ख़द्द ख़र्रर हूँ अरखी झरा ओना किर इन्ना बेड़ारआ लियर। ख़ने एन बआ लक्कन बाप रे एंग्है ख़द्द ख़र्रर इन्ना ई लेखा इन्ना अरखी झरा ओन्नय, इन्ना एकासे इबड़ा ख़द्द ख़र्रर यानी सुधार रनोन, ई लेखा बआ लक्कन और मन नू सोचआ लक्कन, तरीके एंग्है हूँ मन नू सोचआ लक्कन, चे एकअम भक्ता सुसा, कि इन्ना एकसम कालोन होले, इन्ना रोज धुवन जलबओन, होले इन्ना एंग्है ख़द्द ख़र्रर इन्ना सुधार मनो, आ लेखा एंग्है जिया नू सोचआ लक्कन, ता बत्ते होते बाचर जे गुचय, इन्ना चाला टोंका कालोय, तो निंग्है ख़द्द ख़र्रर इन्ना सुधार मनोर, बाचर, ख़ने सचमुच नू चाला केरकन, और जिनगी एंगा सुख ख़क्खरा लगी, एंग्है ख़द्द ख़र्रर हूँ इन्ना सुधार मंजर, इन्ना एकासे बआलदन, अन्ने लेखा एंग्है ख़द्द ख़र्रर इन्ना कत्थन मेना लगनर, ख़ने एंग्है जिया हूँ खुश लग्गा लगी, और अन्ने मेना आलर हूँ बआ बआ इन्ना तेंगा लगदन, इन्ना बारे, इन्ना सुख ख़क्खरो नमा गे चाला नू, इन्ना शांति ख़क्खरो, नमा गे धन दौलत हूँ ख़क्खरो, इन्ना सांस बरकत हूँ ख़क्खरो, इन्ना पैसा कौड़ी जिया नू सोचओत, तो जिया नू हुरमी रई नम्है, इन्ना एकसन कतनो भी लेके दौड़ओत, मकिन मल ख़क्खरो, एन्ने लेखा इन्ना एम्है हूँ आलारिन इन्ना खोजना गही नन्दम, और एम इन्ना धरम नना गे इन्ना एमा गे धर्मेस, इन्ना लिखचका पढ़चका मलकम, मकिन धर्मेस इन्ना एमा गे लिखआ पढ़आ किर, ई बग्गा धरम गही काम नना गे इन्ना चिच्चस, मकिन एकअम बग्गा हूँ पगला पगलिर बरअनर, दुख ती तकलीफ ती बरआ लगनर, मकिन अदिन एम हूँ इन्ना चाला आयो गही दवा गने इन्ना होरमारिन बेस नना लगदम, नीकिम गुंगा बरआ लगनर, नीकिम पगल छइयान बरआ लगनर, इन्ना मकिन आर होरमर दुख ती बरआ लगनर, मकिन होरमर इन्ना बेस नना लगदम एम। अन्ने लेखा नम्है ई चाला टोंका नू ईमानदार रई, और इन्ना सच्चाई रई इन्ना ई धरम गही अड्डन ती, अन्ने लेखा मिल्ला एम्है जिया भी, बाप रे, ई धर्मन एन बल्ला लियान, और ई लेखा बआ लियान, मकिन इन्ना ई धर्म नू बरआ ती, इन्ना एंग्है ख़द्द ख़र्रय होरमा इन्ना एकजुट मंजय, एंग्है मुट्ठी नू रअनय, एंग्है कोंछा नू रअनय, बआ बआ अक्कुन इन्ना एम आलारिन इन्ना तेंगा लगदम, और तेंगा किर इन्ना बढ़बआ लगदम, और इन्ना कत्थन मेना लगनर, इन्ना कत्थन नसा पने ओना लगनर, आर भी हूँ बअनर, बाप रे, बग्गा कत्था तिंगिया, तो इन्ना अदी कत्थन मेंजकत, और नाम इन्ना सुधरारकत, बआ बआ आलर हूँ बआ लगनर, और अन्ने अन्तिम इन्ना बढ़बते कालदम, और ई धरम कामन एम नन्ते काला लगदम इन्ना, और एम्है पद्दा नू इन्ना भाई बहिन एकजुट मना किर, भाई बंधुर मनर की, आयो बाबर मनर की, ई चालन इन्ना जिनगी इन्ना दव लेखा उइया लगनर, और जिनगी नू धरम काम ननके बआ किर एमन इन्ना भक्ति ख़द्दर मंजकर, तो इन्ना भक्तिन कभी अमके मोधरआ, इन्ना आलर समाज बढ़वाना रई, निमा गे आलर तुच्छ मनना रई, कतनो भी इन्ना अमीर एड़पा कालोर, गरीब एड़पा कालोर, मकिन होरमरिन एक एरके, एन्ने लेखा बअनर, तो एम होरमरिन एक एरालदम, और ई बग्गम इन्ना बरा चाला दिम, इन्ना चाला नू नम्है सुख शांति ख़क्खरो, एका परिया नू नम्है धरम आयो, धरम बाबा गर, इन्ना ठेपा पास रहचर, और नम्है चाला टोंकन इन्ना बछबाचर, तो इन्ना लिखई पढ़ाई मना की रई, ई बग्गा इन्ना अख़ते हुए हूँ इन्ना चालन कभी मा मोधरओत, ई लेखा बआ की रई इन्ना चाला टोंका बरआलदम, और चाला टोंकन ती मन नू सोचा की रई, घोखा की रई बरआलदम, तो हुरमी चीज इन्ना एमा गे पूर्ति मना लगी, और पूर्ति मनो ई बग्गे एम्है हूँ धरम आयो गे विश्वास चिच्चा, और विश्वास काम नना लगदम, और इमदम बआ की रई एंग्है तरती जय धरम नना, जय धरम। जय धरम। तो ये संदेशन मेनर के समझरकर केरकन और मान समझ नू बरई तो ईर गने जरूर संपर्क ननके। तो एन बआ चाहोन कि इन्ना नम्है समाज नू जो अरखी झरा, लड़ाई झगड़ा, तमाम तरह की जो समस्या रई, नम्है सरनन ती बहुत बढ़िया मना लगी रई। ईर हूँ पहले मल बरआलियर, लेकिन ईर बरआलनर तो कुन तंग्है अनुभव और तंग्है जो तजुर्बा रई अदिन तेंगालनर और समाज गही इन्ना ख़ोंड़ना गही काम नना लगनर। तो दगे आगे एन भजन गही माध्यम से एददन। जय धरम। जय धरम। चंदो बिड़ी बिलचा लगी निंग्है एड़पा नू आयो नंग्है चाली नू। चंदो बिड़ी बिलचा लगी निंग्है एड़पा नू आयो नंग्है चाली नू।